तो राम राम सब भाई, स्वागत है आपका एक और नई वीडियो के अंदर। तो भाई आप सबनै पता भाई आज है दिवाली और दिवाली की सफाई चल रही है। दिवाली की सफाई भाई हमारी किस तरीके चला है, वो चीज़ भी देखना भाई। बाकी देख लो भाई, पीछे यो ट्रैक्टर खड़ा है, बाकी देखें भाई। तो यो खड़ा है भाई अपना सोनालिका किंग, जिसकी भाई साफ सफाई चल रही है। यो पाइप पड़ा है, बाकी पहला काफ़ी हालत बिगड़ रखी थी इसकी, ऊपर नीचे भाई सारे में धुंध लग रही थी, रेत लग रहा था। बाकी साफ कर रहे सैं ना। बाकी भाई क्या करना है इसका भाई, कितना क्लीन होगा, सारी चीज़ देखना है आप। इस साइड से कर दियो। बाकी इस पर भाई लत्ता वत्ता मारना रह गयो। जैसा यू देख रहो, यो जो दिख रही है ना अपना, यो गंदगी, यो अब कपड़ा से साफ करनी है। और यो जो देखो भाई, यो जो गंदगी है, यो वाली, या भाई सर्फ तै साफ होगी, इसे ना करना है भाई। बाकी फिर देखना, आप बने रहना बस वीडियो में, किस तरह सफाई चल रही है, बाकी देखो भाई। तो भाई सारा काम हो गए, अपना जो सामान लाना था पटाखे वगैरह भाई सारा कुछ ले आए, और अपने ट्रैक्टर की भाई माला भी ले आए, और दूसरे खातर भी ले आए। दूसरा यो खड़ा है, यो खड़ा है भाई। इसका भाई एक अपना नाम बता दो भाई एक बार, इसका नाम क्या रखना है। बाकी आप देखना भाई, एक वीडियो में इसका भाई अपना नाम चेंज कराएंगे इस पावर ट्रक ने। और यो तो भाई यो 445 तो यो इतना ही रखना है। बाकी यो जो पावर ट्रक है इसने ढक देंगे। इसका भाई नाम मैंने तो सोच रखा, बाकी भाई आप बता दो क्या होना चाहिए इसका। और बाकी भाई दिवाली भाई बड़े आराम तै, आराम तै खेलना भाई, अपने सेफ्टी के साथ में खेलना भाई, ज़्यादा धुआंबाजी ना करनी। मतलब पटाखे चलाने हैं कदा फुल फॉर्म में चलाने हैं, लेकिन भाई अपनी चोट वोट ना लग जा भाई, इस चीज़ का भी ख्याल रखना भाई। बाकी पटाखे भी चलाऊंगा भाई, रात में सीन भी पूरा दिखाऊंगे। और देख लो भाई, यो है अपना ट्रैक्टर सोनालिका किंग, यो भी अपना पूरा धो धा के पूरा सेट कर दिया भाई। इसमें मैंने बोली थी ना, यो जो करौची वगैरह से आ रही थी, वो पूरा क्लीन कर दियो अब। बाकी अपना भाई ट्रैक्टर घर पे धो लिए, वो कटा है। अब देखना भाई।